जल पावक गगन समीरा, अउ पंच रचित यह अधम शरीरा। जे माटी होगे तेला छुआ मान के का करबे? त शिव जी कहाथे, मर गे तेकर छुआ नहीं हे भइया, तेकर सेती त मैं भुंजाए राख ला, चिता के राख ला मोर ऊपर अभिषेक कर देथों मैं। छुआ माने के होतिस त शिव जी में चढ़तिस। आज भी उज्जैन महाकाल में वो भस्म आरती होथे, 4 बजे रात के 400-500 टिकट लगा के ओला देखना पड़थे, सोझे देखहूं कबे त नइ सकस। अउ रात भर हमन जागेन त भस्म आरती ल देखेन, अउ चिता के राख ल बुकथे, डग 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 करत रही, डमरू ल अइसे, उहाँ ठिनिन ठानन वाला नहीं हे, खाली डमरू हे, डग डग हब बब डमरू। डग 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 करही अउ बुकथे ओला अइसे चिता ल मन माने। हाँ? चिता के राख चघथे, त हमन छुआ मानथन चिता ला, है नी? लेसा गे तेला नी उठान। त शिव जी में तो कोन जनी कतका चिता के राख चढ़त, त ओला छुआ माने के लइक हे नी? शंकर जी ला। हवे नहीं कत? हवे ना? कते मानहूं अतका झन में? शंकर जी ला, ओकर बबा नहीं बाँचे, मरिच जही, मैं बता देंव। वो महाकाल ला कोन छुआ मानही? शिव जी संदेश देथे, मर गे ते पवित्र होगे। अउ ओला छुआ माने का हे? त छुआ कोन ला मानना हे? जेकर करम बिगड़ गे जियत जियत। खाना हे तेला नहीं खात हा, नहीं खाना हे तेला खात हा, उही छुआ माने के। कइसे? बकरा ह बरस बरस करथे वो। अई? बोकरा बरस करथे का? धुन लाइफबॉय धर के तरिया नहाए जाथे वो। ना तो नहाए नहीं, ना तो बरस नहीं करथे। एक दिन बरस झन कर, तोर तीर में नहीं बइठे आदमी। कइसे? दुखही के मुंह बदबू करथे ते। बरस बरस नहीं करतिस। एक दिन बिना साबुन के नहा देबो त शुद्धि लागथे। कइसे? हाँ, सेंटेड साबुन चाहिए, सेंटेड तेल चाहिए, घर ले बाहर जात हन, सेंट चाहिए, क्या चल रहा है? फॉग चल रहा है। मनमाने सेंट छींचबो त घर ले निकलथन। ना तो बोकरा बरस करे, ना तो नहाए नहीं, तेला झरथे आदमी। कतका पानी? कइसे? नहाना न खोड़ना तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये मछरी ते खखार के थूक दे, लब लील दिही बर। अउ नी पतियाबे, थूकेच बर जाबे तरिया म, काली झन नहाबे। कइसे? वो थूकत देरी जी, लीलत देरी नहीं हे। सियान मन हाना बनाए हे उला, डोकरा मन, हाथ तोरे दोकहा थूके ल चांटत हस। ते थूकबे तेल मछरी चांटत हे, मछरी ला। गड़बड़ हो गई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सूरा, नाइडो, बरहा, बिहनिया ल ढील दे, वो घूमही। कतक दूर ले रे गोधेली के एरिया के। जेला पाबे तेला खाबे, उही तो सब बीमारी हे। कइसे? चीन ले आए कथे वो बीमारी कोरोना ह। चीन, वो गांव के नाम ल सुन ले, चीन। वो कोनो ल नी चिन्हे दोकहा मन। सांप, डेड़ू, टेटका, घिरिया, सब ल खाइन, मरिन। खाही तहू मन मरही, उहां गीन तहू मन मरिन, अउ खाही ओकर बबा नी बांचे, मरही वहू। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।